दीदी, ये हाथ में छड़ी लेके घूमत हस, पहिली हमर सियान मन, बबा मन अइसने छड़ी ला लेके घूमे, त ते अइसने छड़ी ला लेके काबर घूमत हस? ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी ऐसे पार्टी है कि कहीं भी कोई भी मुसीबत हो तो तुरंत पहुंचथे। इतना बड़ बड़ पार्टी है, इतना बड़े बड़े पैसा खर्चा करने वाला मन सामने में, त आप मन चुनाव जीत जाहू, चुनाव निकाल लूहू, खुद के ऊपर विश्वास है? अभी अशोका बिरयानी वाला भी होय रहिस हे, वो हमन गे रहे हैं पूरा भाई बहिनी मन, और लाश ला रात भर रख रख के हमन ह ओमन ला भी मुआवजा दिलाए रहे। जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है, बीजेपी के विधानसभा में समर्थन करिस हे, त एला लेके आप मन का कहू दीदी? ये लांछन लगा के काम करत हेबे, अउ हमर जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है वो बस लोगन मन के मदद करथे। स्वच्छ भारत है, स्वच्छ रायपुर है, मोला कहीं पर भी स्वच्छ रायपुर नहीं दिखे। जोहार छत्तीसगढ़ पार्टी अभी हेबे, एक ही साल होए ओला बने, अउ मैदान में अभी उतरे हन, अउ हमन बहुत आगे जाबो। छत्तीसगढ़ के नगरीय निकाय चुनाव के घोषणा छत्तीसगढ़ में हो गए हे। अलग-अलग शहर में सब प्रत्याशी मन अपन-अपन जोर-शोर से तैयारी करत हे। रायपुर में भी मेयर के तैयारी होवत हे, पार्षद अपन अलग तैयारी करत हे, मेयर अलग तैयारी करत हे। आप मन तक भी लोगन मन पहुंच गए होही कि भैया हमला वोट दो। त इसने छत्तीसगढ़ में, जैसे छत्तीसगढ़ के राजधानी में जैसे भाजपा के मेयर खड़ा होवत हे, कांग्रेस के मेयर खड़ा होवत हे, आम आदमी पार्टी के मेयर खड़ा होवत हे, वैसने अब जोहार छत्तीसगढ़ पार्टी के भी मेयर प्रत्याशी खड़े हे। मेयर प्रत्याशी हमर संग में हे चांदनी साहू, ओकर ले हमन गोठ बात करबो, कैसे तैयारी करत हे, कैसे का तैयारी चलत हे, लोगन मन के पास जब जात हे त कैसे रिस्पॉन्स मिलत हे, ये सब चीज ला लेके गोठ बात करबो। पहली तो दीदी बहुत बहुत स्वागत आपके। दीदी ये बताओ, कैसे तैयारी चलत आप मन के अभी? जोहार छत्तीसगढ़, मैं चांदनी साहू, रायपुर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी के महापौर प्रत्याशी हूँ। तैयारी तो बहुत अच्छा चलत हेबे, काबर कि जनता के फुल सपोर्ट मिलत हेबे, अउ वो 11 तारीख के वेट करत हे कि कब 11 तारीख आए तो मोला मतलब वोट देवय। ऐसे दीदी, ये हाथ में छड़ी लेके घूमत हस, पहिली हमर सियान मन, बबा मन अइसने छड़ी ला लेके घूमे, त ते अइसने छड़ी ला लेके काबर घूमत हस अभी? यही हरे मोर जो का बोलथे बबा मन के गोटानी है ना, चिन्हा हरे, तो एला लेके घूमथन। घर के सियान मन हा जो डोकरा हो जाए, बुजुर्ग हो जाए, सियान हो जाए, त इही ला धर के रेंगे। धर के रेंगे। अउ लइका मन जब बदमाशी करे, इही में छरा लइका मन। में छरा है, ऐसे धर के खींचे ओला, अउ इही में छरा है। इही में छरा है। हाँ। त इही ह छाप है। हाँ, ये पुरखा के हमर निशानी है, तो एला धर के घूमथन, इही में वोट देना है, 6 नंबर में छड़ी छाप। ऐसे दीदी ये बताओ, अभी जैसे राजधानी रायपुर के हमन बात करन, यहाँ मेयर भाजपा के भी रहे हे, कांग्रेस के भी रहे हे, लेकिन यहाँ के लोगन मन ह कभी कोई अन्य पार्टी ला मौका नहीं दे हे। त आप मन जोहार छत्तीसगढ़ पार्टी स्थानीय पार्टी है, त आप मन ला काबर लगथे कि यहाँ के लोगन मन आप ला मौका दिही? राष्ट्रीय राजनीतिक पार्टी है वो अभी वोट मांगे के टाइम में आथे, चुनई के टाइम में। ओकर ये नया नया चेहरा और बाकी टाइम में काबर नहीं दिखे? एक अच्छा नेता होए के साथ साथ जनता के जो भी तकलीफ है ओला बांटे, है ना। हर टाइम मतलब कुछ भी, कहीं भी, कोई भी जगह में कुछ होवत है तो तुरंत पहुंचे। और ये जोहार छत्तीसगढ़ पार्टी ऐसे पार्टी है कि कहीं भी कोई भी मुसीबत हो तो तुरंत पहुंचथे। और अभी बेमेतरा में भी एक बारूद ब्लास्ट होए रहिस हेबे, वहाँ मैं हा 7 महीना के गर्भवती रहे हूँ। और वहाँ हमन जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी के भाई बहिनी मन हे, ओमन ला 45-45 लाख के मुआवजा दिलाए रहे हन। जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है, जो वहाँ पीड़ित लोगन मन है, ओमन ला अपना न्याय दिलाए के काम करे हो, मुआवजा दिलाए के काम करे हो। हाँ, हाँ। और यहाँ अभी अशोका बिरयानी वाला भी होए रहिस हेबे, वो हमन गे रहे हैं पूरा भाई बहिनी मन, और लाश ला रात भर रख रख के हमन ह ओमन ला भी मुआवजा दिलाए रहे। तो ये काम करथे हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी है। आप मन के कहना है कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी जो है, छत्तीसगढ़िया लोगन मन के पार्टी है। हाँ, हाँ। ऐसे अभी जब आप मन लोगन मन के पास जात हो, त लोगन मन के कैसे रिस्पॉन्स है? लोगन मन का कहत हे आप मन से? बहुत अच्छा रिस्पॉन्स हेबे, और सब झन के भर भर के मया दुलार मिलत हे हमन ला। कि अब पहली तो राष्ट्रीय राजनीतिक पार्टी रहिस, अब तो नया ऑप्शन मिल गए हेबे, है ना, हमर छत्तीसगढ़िया मन के। ऐसे? दीदी ये बताओ, आप मन ह जब ये चुनाव लड़त हो, लोगन मन तक पहुंचत भी हो, अब तैयारी भी खूब चलत है आप मन के, त अभी विश्वास है खुद के ऊपर में, जब अतना बड़ बड़ पार्टी है, अतना बड़े बड़े पैसा खर्चा करने वाला मन सामने में, त आप मन चुनाव जीत जाहू, चुनाव निकाल लूहू, खुद के ऊपर विश्वास है अब? विश्वास है, बिल्कुल विश्वास हेबे। और वो दिन के वही बताए हूँ मैं आप मन ला, 11 तारीख के वेट करत हे कि कब हमन जावन त वोट डालन करके। दीदी, आप मन के पार्टी है जोहार छत्तीसगढ़ पार्टी, ओकर ऊपर भी बड़े बड़े आरोप लगे। जैसे चुनाव होइस हे विधानसभा चुनाव, त विधानसभा चुनाव के ठीक पहली जोहार छत्तीसगढ़ पार्टी के निर्माण होइस हे। और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जब निर्माण होइस हे, ओकर बाद जोहार छत्तीसगढ़ पार्टी मैदान में आके लड़िस हे, खूब जोर शोर से लड़िस हे। ओकर बाद जब चुनाव हो गे, बीजेपी जीत गे, मतदान के बाद में जब परिणाम आथे तो बीजेपी जीत जाथे। ओकर बाद आपके पार्टी के कुछ लोगन मन ह पार्टी ला छोड़ के चल देथे और ये कहिथे कि जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है, बीजेपी के विधानसभा में समर्थन करिस हे। त एला लेके आप मन का कहो दीदी? ऐसे कुछ नहीं, ऐसे तो कुछ मैं सुने नहीं हूँ। और होही भी तो राजनीति में तो ये सब होते ही थे, और ये लांछन लगा के काम करत हेबे। और हमर जो जोहार छत्तीसगढ़ पार्टी है, वो बस लोगन मन के मदद करथे, जो छत्तीसगढ़िया मन के हित और हक और अधिकार बर लड़थे। दीदी, आप मन जब जीत जाहू, आप मन के भी रोड मैप होही, आप मन भी संकल्प पत्र तैयार करे हो। आप मन के का संकल्प पत्र है? आप मन का का सोचे हो कि जैसे आप मन जीत के आहू, त आप मन का का करने वाला हो? देखो, अभी देखू, रायपुर शहर में बोलथे स्वच्छ भारत है, स्वच्छ रायपुर है, मोला कहीं पर भी स्वच्छ रायपुर नहीं दिखे। अभी हमन प्रचार करे जाथन तो गली गली में, पूरा मोहल्ला में गंदगी हेबे, नाली में पूरा जाम पड़े हेबे, मच्छर हेबे, है ना। और रद्दा में देखू तो धूल मिट्टी के वजह से वही बहुत रंग रंग के बीमारी होथे, अस्थमा बीमारी होवत हे। गार्डन ला जाके देखू तो वहाँ साफ सफाई नहीं होथे, पेड़ पौधा एखर कमी हेबे, है ना। अभी ओकर वजह से भी बहुत ज्यादा गर्मी पड़त है अभी। तो ये सब गार्डन के साफ सफाई कराना, पेयजल अच्छा, मतलब शुद्ध जल, है ना, और कहीं कहीं पर पानी भी नहीं पहुंचत है लोगन मन तक, तो सबके व्यवस्था करावो। छत्तीसगढ़िया लोगन मन के जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला कतना सपोर्ट मिलत हे? बहुत सपोर्ट मिलत हेबे, सब तरफ से सपोर्ट मिलत हे, काबर कि अब ओमन ला अब नया ऑप्शन मिल गए है जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। दीदी, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह जब विधानसभा चुनाव लड़े रहिस हे, खूब जोर शोर से ताकत लगा रहिस हे, लेकिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी सफल नहीं हो पाइस ओ टाइम में। देखो, जोहार छत्तीसगढ़ पार्टी अभी हेबे, एक ही साल होए ओला बने, अउ मैदान में अभी उतरे हन, अउ हमन बहुत आगे जाबो, अउ अपन जो निमगा छत्तीसगढ़ियावादी सरकार बनाबो। त मोर संग में चांदनी साहू रहिस हे। चांदनी साहू ह जोहार छत्तीसगढ़ पार्टी से चुनाव लड़त हे, मेयर प्रत्याशी के चुनाव लड़त हे। पूरा गोठ बात करे हन, कैसे तैयारी चलत हे, का संकल्प लेके चुनाव लड़त हे, अउ का मकसद हे, लोगन मन के कतना रिस्पॉन्स मिलत हे, ये सारा गोठ बात करे हन। पूरा गोठ बात कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ।